खास तौर ते गल्ल करनी आं अपने फैसले करन बारे च। तुस आज्ञा निं देओ होर लोकां गी अपने बारे च फैसला करन दी। जित्थूं तक फैसले करन दी गल्ल होए, खासकर जे ओह् तुं'दे जीवन, तुं'दे परिवार कन्नै उन्हां गल्लां बारे च हो जिन्हां दी जिम्मेदारी प्रभु ने तुआकी दित्ती ऐ, इक अभिषेक जो रौंह्दा ऐ तुं'दे अंदर। बाइबल दे मताबक तुआकी इस दी लोड़ नेईं कि कोई होर आई के तुआकी दस्से कि करना केह् चाहिदा ऐ। पवित्र आत्मा तुं'दा मार्गदर्शन ते मदद करंग। तुं'दे जीवन आस्तै एह् तुं'दा हक ऐ, लहू कन्नै खरीदेआ होआ, प्रभु द्वारा दित्ते मार्गदर्शन लैन दा। पवित्र आत्मा तों पवित्र आत्मा दा मार्गदर्शन लैना, एह् असां दा हक ऐ, प्रभु द्वारा दित्ता होआ। आत्मिक समझदारी दी सब तों अहम निशानियां चों एह् इक ऐ। रोमन 8:14 दे अनुसार, जिन्ने लोकी प्रभु दी आत्मा दे चलाए चलदे हन, ओही प्रभु दे पुत्तर हन। ना सिर्फ प्रभु दे पुत्तर, बल्कि सारे दे पुत्तर हन। जेह्ड़े प्रभु दी आत्मा दे चलाए चलदे हन, ओह् प्रभु दे पुत्तर हन। दरअसल में सोचदी ही नोएं नियमा दे बारे च। अज्ज में असल च पढ़े दी ही इक कताब नोएं नियमा दे बारे च। में किश वचन त्यार करे करदी ही अज्ज आस्तै। मिगी इस गल्ला पर पूरा यकीन ऐ कि कोई सचमुच नोएं नियमा दी कदर करी सकना होंग, उन्नी जिन्नी ओह् करी सकना ऐ जे ओह् पुराने नियमा दे अधीन रेहा होंग। जे तुस समें कड्ढी के सोचंग उस व्यवस्था, रिवाज, नियमां बारे च, जिसी ओह् पूरा करन दी कोशिश करदे हन, ओह् बहुत ज्यादा दबाव पाने वाले कम्म हन। कन्नै ओह् एहो जे कम्म निं हन, कन्नै ओह् एहो जे कम्म बी निं जो प्रभु ने करन आस्तै आखे हन दबाव च। प्रभु आखेआ ऐ कि लोकी कुछ कम्म करी सकने हन, कन्नै कुछ कम्म नेईं करी सकने हन। पर फरीसियों ने, जो धार्मिक लोक ही, अज्ज बी हन धार्मिक लोकां दे वशे च, ओह् उन्हां गी बिल्कुल अलग लेई गे, कन्नै उन्हां 10,000 आज्ञावां कीतियां। यीशु दे आन तक उन्हां तों 2000 आज्ञावां बना दित्तियां। बहुत बार लोकी तुस आस्तै नियम बनी सकदे हन, कन्नै उन्हां दी उम्मीदां जो ओह् चाह्ने हन, तुसां आस्तै नियम बनी सकदे हन। तुआकी एह् मसूस होन लगदा ऐ कि तुसें गी ओह् करने पौंग। सच्च तां एह् ऐ कि तुआकी प्रभु दा मार्गदर्शन लैना पौंग। इसदा अर्थ एह् ऐ कि तुसां गी सामना करना पौंग किश हालातां दा, कन्नै आखना पौंग, "मिगी मसूस निं हुंदा कि मिगी एह् करना चाहिदा ऐ।" लोक तुआकी प्रेम निं करदे होने जे ओह् तुआकी एह् करन दी आज्ञा ना दिंदे हन। रोमियो 7:4 पासै चलने आं। मिगी पता ऐ, में अपने पति गी केई वजह कन्नै प्रेम करनी आं। उन्हां चों इक ऐ कि ओह् मिगी प्रभु दा मार्गदर्शन लैन तों निं रोकदे, अपने जीवन दे बुलाए आस्तै। डेव ने कदी मेरे कोल आके निं आखेआ कि जे तूं इन्ने लोकां सामने जांग तां में बड़ी बेइज्जती मसूस करंग। उन्हां कदी बी कुछ निं आखेआ। दस्सां कि जो उन्हां गी मेरे पर काबू रक्खन दी लोड़ निं ही, कि'यां कि ओह् जानदे हन। में निं चाह्न्नी आं कि में कौड़े बोल बोलां, पर मिगी एह् कैह्न दा इक्को ही मौका ऐ, इस ताईं मिगी एह् साफ आखना पैंगा। मिगी भरोसा ऐ, जेह्ड़े लोकी मसूस करदे हन कि उन्हां गी ताकतवर कन्नै बलवान दिक्खन आस्तै होर लोकां पर काबू पाना पौंग, ओह् सब तों कमजोर होने हन। में जानदी आं कि'यां कि में बी होशियारी ने हक जमांदी ही। कन्नै उसदी वजह ने सिर्फ डर कन्नै असुरक्षा जो मिगी ही, उंदी वजह एह् ही कि में निं जानदी ही कि में मसीह च हां। जे तुस जानदे ओ कि तुस मसीह च कौन ओ, जिसलै लोकी तुंदे तो असैह्मत होंग, तां तुआकी कोई परेशानी निं होनी, कि'यां कि उन्हां दी राय तुंदी पछान निं, ओह् सिर्फ उंदी राय होनी ऐ। जे तुस सचमुच जानने ओ कि तुस मसीह च कौन ओ, तां तुआकी सारें गी मनाना निं पौंग कि तुसी स्हेई ओ। में इक दिन अपनी कुसै स्हेली ने गल्ल करेआ करदी ही कि में आखेआ, "किन्ने दुखै दी गल्ल ऐ कि असां गी आपूं स्हेई साबत करने आस्तै क्या निं सैह्ना पौंदा।" में दस्सनी आं, स्हेई होना किन्ना अहम समझेआ जंदा ऐ। रोमियो 7:4। मिगी उम्मीद निं ही कि अज्ज मेरे च इन्नी ताकत होंग। पर एह् चंगा ऐ, मिगी तेल दा तिलक मिलेआ ऐ। दरअसल एह् होना ऐ, जिसलै अस प्रभु दी अपने जीवन लेई इच्छा च दाखल होने आं, तुआकी जि'यां होर कोई ताकत मिली जंदी ऐ। कुछ लोकां गी शायद बेहतर मसूस करंग जे ओह् करंग जो करना उन्हां गी पसंद ऐ। कुछ जीवन च थोड़ी ताकत मसूस करंग जे ओह् उट्ठी करी सचमुच ओह् करना चाह्न होंग जो उस दिन उन्हां गी करना होंग। अज्ज फिरी मिगी उस घटिया सभा च जाना पौंग, ना जाने में ओह्दे कि'यां फसी गेआ आं। मिगी बड़ी खुशी होंग जिसलै एह् घटिया सभा खत्म होंग। कल मिगी शांति दे जन्मदिन दे, कि'यां कि मिगी पता ऐ ओह् किहो जेही ऐ, जे नेईं गेई तां ओह् गुस्से च होइयै तूफान खड़ा करी देंगी। जे तुस जानदे ओ, किन्ने हजारां, किन्ने हजारां, किन्ने लक्खां कम्म ऐसे होने आं जो लोकी करने हन। कुछ कम्म ऐसे होने हन जो अस फर्ज समझी करने हन, तां कुछ ऐसे जो अस दया करी करने हन। तुस ओह् कम्म बी खुशी ने करी सकने ओ जे तुस प्रभु वास्तै करने होन। में शायद कुछ ऐसा करां जो में करना निं चाह्नी, पर में करनी आं, कि'यां कि मिगी मसूस होंदा ऐ कि प्रभु आखदे ने मिगी ओह् करन आस्तै। इस ताईं में उं'दी सेवा करनी आं, ओह् करके। पर जे मिगी मसूस होआ करदा ऐ कि में ओह् करै करदी आं, कि'यां कि जे में नेईं करदी तां ओह् नराज होंग, तां उन्हां आस्तै चंगा होंग जे में ओह् ना करां। ठीक ऐ, रोमियो 7:4, 15वीं वार। ओ मेरे भाइयो, तुस बी मसीह दे शरीर कन्नै समाज आस्तै मरे दे बनी गे। जिसलै ओह् मरे, उन्हां कनून पूरा कीता हा। कन्नै एह् आखेआ हा कि कनून पूरा होई गेआ। उं'दा मतलब हा कि पूरा बंदोबस्त जो हा पूरा करना, सारे नियमां, कनूनां, सारे रिवाज, सारियां मंगां, ओह् सारे दबाव खत्म होई गे। तुस दूजे होई जाओ जो मरे होए आं तूं जी उट्ठे। इस लेई तां करिके अस प्रभु आस्तै फल लेआइए। अस प्रभु आस्तै कि'यां फल लेआई सकदे हन जे हर बाकी सारेआं पिच्छे जांग प्रभु दे अलावा? आत्मिक नेतावां गी बहुत सावधान रैह्ना चाहिदा ऐ। मसीहां गी बी बहुत सावधान रैह्ना चाहिदा ऐ। मेरे ख्याल तूं एह् आखदे समें कि प्रभु ने आखेआ ऐ, खास तौर पर जे तुस उस बारै आखे करदे ओ जो प्रभु ने तुआकी आखने आस्तै आखेआ ऐ, तां जो चंगी गल्ल ऐ, पर जे तुस कुसै होर गी दस्सने ओ कि प्रभु उन्हां आस्तै केह् आखे करदे हन, तां तुआकी बहुत सावधान रैह्ना पौंग। ओह् तुं'दी अपनी मर्जी होनी ऐ। तुस उं'दे च प्रभु दा नांऽ निं लाइंदे उसी अहमियत देने आस्तै। मिगी विश्वास ऐ कि प्रभु ने मिगी आखेआ ऐ कि तुआकी उं'दे कन्नै ब्याह् निं करना चाहिदा हा। दिक्खा, नासमझ ना बना, बस शांत रेहा। मेरा मतलब ऐ, तुस उन्हां आस्तै प्रार्थना करा, कन्नै ओह् जे तुं'दे कोल आई के पुच्छन, तुआकी इस बारै कि'यां मसूस होआ करदा ऐ, तां शायद तुआकी दस्सना चाहिदा ऐ कि तुस कि'यां मसूस करने ओ। कन्नै में सलाह देना लगी, जि'यां अस करने आं, कुछ इ'यां ब, ब, ब। फिर में सोचेआ कि में केह् आखी करनी आं। में आखेआ, "दिक्खा, एह् सच्च ऐ, में निं जानदी तुआकी केह् करना चाहिदा ऐ।" में आखेआ कि में इस बारै इन्ना निं सोचेआ, में तुसां गी कुछ सुझाव देई सकनी आं, पर सब तो अहम गल्ल एह् ऐ कि तुस जिन्ने ज्यादा लोकां को पुच्छनगे, उन्ने सुझाव मिलदे हन। इस लेई साकी प्रभु दी सुननी चाहिदी ऐ, कन्नै ओह् करना चाहिदा ऐ जिदे च शांति मिले। आमीन। ओ, पर साकी सलाह देना पसंद ऐ। बाइबल दे अनुसार साकी हुन व्यवस्था दे अधीन नेईं जीना, बल्कि साकी हुन नौएं नियमां कन्नै जीना ऐ। मिगी एह् पसंद ऐ। दिक्खा, जिसलै नौएं नियम आए तां लोकां पर बड़े जुल्म होने ही। में कल्पना करी सकनी आं उं'दी खुशी दी, कन्नै उं'दे कन्नै समर्पण आस्तै त्यार होन दी जो उन्हां मसीह सामने कीता ऐ, जिसदा उस बेले एह् अर्थ निं हा कि उन्हां गी अपने विश्वास आस्तै मरना बी पेई सकना हा। पर उन्हां पर इन्ने बंधन, इन्ने कनून, इन्ने रिवाज पौंदे हन, निभाने पौंदे हन, आजादी निं ही। फिर जिसलै नौएं नियम आए कन्नै बाइबल दे अनुसार जे कोई बी मसीह च है, नौई रचना है, उन्हां सखाया कि इक नौआं नियम हा, जिसदा अर्थ एह् हा कि उन्हां चों हर कोई पवित्र आत्मा तों व्यक्तिगत मार्गदर्शन लेई सकदा है। उन्हां गी हर वेले प्रभु गी सुनन आस्तै कुसै योजक या आत्मिक नेता कोल जान दी लोड़ नेईं। उन्हां गी निहालना निं चाहिदा कि कदूं कोई शैह्र च ज्योतिषी आंग ते उन्हां आस्तै भविष्यवाणी करंग कि उन्हां केह् करना ऐ, बल्कि उन्हां चों हर बंदा प्रभु गी सुनी सकदा ऐ, कन्नै ओह् प्रभु दी हाजरी च बेरोक टोक जाई सकना ऐ। कि'यां कि हर बंदे आस्तै अंदर आई के प्रभु कन्नै रिश्ता बनान आस्तै द्वार खु'ल्ली गे हन। नौएं नियमां दी एहो ते चंगी गल्ल ऐ। उन्हां च ताजगी है, नयापन है, ओह् रचनात्मक हन। कोई हैरानी निं कि अस केई बारी गिरजें तो उब्बी जाने आं जे अस हर चीज दी इक योजना है जो पैह्लां तो बनी है। एह् सच ऐ कि असां दी इक योजना, इक प्रोग्राम होना ऐ। पर जिसलै में इत्थै आनी आं, में ऐसी गल्ल आखनी आं जिसदी में योजना निं बनाई होंदी, और में बहुत गल्लां जो में आखना चाह्न्नी आं, जो में नेईं आखदी आं, बक्ख-बक्ख। कन्नै पवित्र आत्मा सृजनात्मक होने आं। तुस जीवन तो हताश निं होंग जे पवित्र आत्मा दा मार्गदर्शन लैंग। लिया, में इक चुनौती दिन्नी आं, जे तुस च कोई आखदा ऐ कि में थक्की गेआ, ओही करदे, ओही करदे, ओही करदे हर रोज, तां तुस इक फैसला कजो निं करी लैंदे कि लोकां गी खुश करना बंद करंग, कन्नै प्रभु तू आखन कि तुस अज्ज मेरे आस्तै केह् सोचे दा है? में दावे ने कही सकनी आं कि थोड़े दिनां बाद तुस आखना बंद करी देंग। कि'यां कि इक गल्ल में तुआकी यकीनन दस्सी सकनी आं कि प्रभु थकदे निं हन, लोकां गी अपने आस्तै नियम ना बनान देओ। प्रेरितां दे कम्म 5:29 च इक वचन ऐ जो मिगी बहुत पसंद ऐ, कि'यां कि ओह् उस गल्ला ने जुड़ेआ ऐ जो में दस्सना चाह्न्नी आं। अस ओह् वचन उप्पर लाई दिन्ने आं। में चाह्न्नी आं तुस दिक्खो, कि'यां कि ओह् बहुत ही सादा ऐ। लिखेआ ऐ, पतरस कन्नै होर प्रेरितां ने जवाब दित्ता कि बंदेआं दी आज्ञा तों बधी के प्रभु दी आज्ञा मन्नना ही धर्मे दा कम्म ऐ। असां गी प्रभु दी आज्ञा दा पालन करना चाहिदा ऐ, बंदे दी नेईं। इक बारी इक पादरी सन 1970 दे दशक च उन्ना इस वचने दा प्रचार कीता। शायद 3 म्हीने हर इतवार जो प्रचार करदे हे, असां गी प्रभु दी आज्ञा मन्ननी चाहिदी, बंदेआं दी नेईं। मिगी लगदा ऐ कि ओह् समझदे हे कि ओह् असां आस्तै प्रचार करेआ करदे, पर प्रभु उन्हां गी कुछ होर दस्से करदे हे। एह् सच ऐ कि ओह् काबू करदे हे, बड़ी हुशियारी ने। मिगी लगदा ऐ कि ओह् ऐसा करना चांह्दे हे, पर ओह् चांह्दे हन कि कुसै बी कुछ नोआ करना होए, उसी उन्हां तों कन्नै गिरजे दे बड़े लोकां तों पुच्छना चाहिदा हा। मेरे च प्रभु लेई बड़ा जोश ही। मिगी प्रभु ने प्यार हा, कन्नै में उं'दी सेवा करना चाह्न्नी आं। कन्नै एह् गिरजा बड़ा क्रियाशील ही। शुभ सनेहे बंडन च कन्नै सड़कां पर। इस ताईं मिगी नोआं विचार आया। में सोचेआ जे ओह् गर्मियां दे दिन हे, मिगी लग्गेआ कि में कुछ लोकां च कुछ करने दा जोश भरी सकनी आं। इसलेई में सोचेआ कि में कुछ एहो जेही जनानियां गी नाल रक्खांगी जो वैसे बी सारा दिन कुछ निं करनियां। में उन्हां च जोश जगांग कन्नै सारी गर्मियां बाह्र जाई के गड्डियां पर सनेह लगांग। असां ओह् गर्मियां बताइयां, 10,000 शुभ सनेह ते अंश गड्डियां दे सामने आह्ले शीशे च लगाई के। जिसलै लोक अपनी गड्डिया च बौंह्दे तां उस च इक छोटा शुभ सनेहा हुंदा ही, जिस पर इक हसदा होया चेहरा उन्हां दिक्खी आखदा हा, "यीशु तुआकी प्रेम करने आं। हस्सी लेआ, यीशु तुआकी प्रेम करने आं।" हुन मिगी दस्सा, एह् कुसै दा नुकसान निं करदा, ठीक? एह् आखियै कि में इक बागी औरत हां, कि'यां कि में पैह्लां उन्हां तों आज्ञा निं लित्ती ही। मिगी निं पता हा कि मिगी लोकां गी एह् दस्सन आस्तै कि यीशु उन्हां गी प्रेम करदे हन, उन्हां दी आज्ञा लैनी चाहिदी ही। ओह् मेरे आस्तै नोई गल्ल ही। सच्च तां एह् ऐ कि एह् ऐसियां बहुत गल्लां हियां जो उत्थै होनियां ही। मिगी एह् आखदे होए दुख होया करदा ऐ कि ओह् गिरजा हुन निं ऐ। पर एह् होना ही हा। असां गी प्रभु दी आज्ञा मन्ननी चाहिदी, बंदेआं दी नेईं। कन्नै हर बंदा एह् तय करे करदा हा कि हर कोई ओह् करे जो उं'दे मताबक प्रभु करने गी आखे करदे हन। ऐसे लोकां गी पवित्र आत्मा दा मार्गदर्शन लैन दी आजादी नेईं मिले करदी ही। मेरे ख्याल च एह् तुआकी सुनना चाहिदा ऐ। उम्मीद ऐ में कुसै गी नराज नेईं करेआ करनी आं, पर मिगी यकीन ऐ कि तुआकी एह् सुनन दी लोड़ ऐ। में तुआकी बागी बनन दी सलाह नेईं दिंदी पेई आं। में एह् नेईं आखे करनी आं कि तुआकी कदी ओह् नेईं करना चाहिदा जो पादरी आखे। मेरे ख्याल च जिसलै पादरी आखे कि उसी मसूस होया करना ऐ कि उसी प्रभु कुछ करने आस्तै आखे करने हन जो वधिया ऐ। केह् में मुश्किल च हां? हुन बाह्र निकलने आस्तै देर होई गेदी ऐ। तुस समझे करदे में केह् आखे करनी आं? कृपा करके बागी बनियै एह् नेईं आखेओ कि जॉयस ने मिगी आखेआ ऐ कि कुछ नेईं करना ऐ। कुछ बी जो तुस मिगी करन आस्तै आखोगे, मेरा एह् मतलब नेईं हा। इन सभावां आस्तै असां दे कुछ नियम हन। में लोकां गी पूजा आह्ले डफली बजान नेईं देनी। तुस उसी हौले-हौले बजाई सकने ओ। अस नेईं चाह्न्ने आं कि तुस दूजेआं दे रंगे च भंग पाओ। में लोकां गी अपने पालतू गोदा गी नेईं लेआन दिन्नी। इक बारी इक औरत इक गोदा लेआई। उं'दे पर्सें चों इक लग्गी बड्डी चीज बाह्र निकली होई सी। ओह् उत्थै बैठी होई सी, उस मोटियां बड्डियां अक्खां वाली चीज कन्नै। पर इ'यां करी के में हुशियारी कन्नै काबू निं करेआ करदी होन्नी आं। में जिम्मेदारी ले करनी होन्नी आं। इक मार्गदर्शक दे तौर ते जो प्रभु ने मिगी दित्ती ऐ। शायद तुसां दे गिरजे च प्रार्थना दे वेले बेदी सामने आई के नच्चना मंजूर होंगा, पर मैं अपनी सभावां च लोकां गी एह् निं करन दिंदी। तुस आखोगे कि प्रभु चाह्न्ना ऐ कि मैं नच्चां, पर इत्थै नेईं। तुस पुच्छन, "क्यों नेईं?" कि'यां कि असां वल इत्थै समाज दे हर तबके दे लोकी आंदे हन, जिन्ने तुस सोची सकने ओ। कन्नै जे तुस इत्थै उप्पर आई के नच्चना शुरू करंग, तां उन्हां गी बुरा लग्गी सकना ऐ। कन्नै ओह् वापस जाई सकदे हन, सुनेहा सुने बगैर। इसलेई सच्ची अजादी दा मतलब ऐ उस अजादी दा नंद निं लैना जिस तों किसे होर नूं परेशानी हुंदी होए। उस औरत नूं अपने पालतू गोदा गी सभा च लेआन दी आज्ञा निं ही, कि'यां कि होरां गी डराया करदा हा। प्रभु दी महिमा हो। प्रेरितां दे कम्म 5:29 दी तरफ चलां। इक मिंट आस्तै, असां गी बंदे गी निं, प्रभु दी आज्ञा दा पालन करना चाहिदा ऐ। दिक्खेआ, किन्नी हैरानी दी गल्ल ऐ ना कि उन 3 महीने तक प्रचार कीता कन्नै आपूं पुट्ठा करे करदे हन। मैं दस्सी सकनी आं कि ओह् गिरजा बर्बाद होई गेआ, कि'यां कि उत्थै लोक दूजेआं पर काबू करेआ करदे हन आत्मिक तौर पर, कन्नै उन्हां गी आखदे हन कि प्रभु आखे करदे हन उं'दे जीवना वास्तै। मेरी गल्ल याद रक्खा, तुसें गी सावधान रैह्ना ऐ बहुत। अपने बच्चेआं कन्नै बी सावधान रैह्ना ऐ। मेरे चार बच्चे हन, मिगी खुशी होंदी जे ओह् प्रचार करदे, पर ओह् नेईं करदे। तां मैं केह् करनी आं? मैं उन्हां पर ओह् बनन आस्तै दबाव निं पान्नी आं जो निं हन। मैं उन्हां गी हमेशा कहनी आं, "तुस मेरे आस्तै कम्म करी सकने ओ जां कुतै होर बी कम्म करी सकने ओ, जां तुस सेवकाई च रहो, जां फिर कुछ होर करना चाहो। मैं चाह्न्नी आं तुस खुश ते संतुश्ट रहो, कन्नै प्रभु दी इच्छा पूरी करो।" प्रभु जानदे हन कि सेवकाई दा केह् करना ऐ मेरे तों बाद। तुसें गी सावधान रैह्ना ऐ कि तुस काबू करने आह्ली प्रार्थना ना करो प्रभु अग्गें। प्रभु उन्हां गी ब्याह् निं करन देन, उन्हां तों एह् करवाओ, उन्हां तों ओह् करवाओ। बस तुसां एह् आखना ऐ कि प्रभु, मैं एह् निं जानदी आं, तुस इन्हां लोकां तों क्या करवाना चाह्न्ने ओ? हां, जो तुआकी साफ पता होए कि जे तुस कुछ गलत करे करदे होन, नेईं तां तुसां गी एह् हर रोज अपने बच्चेआं लेई प्रार्थना करनी चाहिदी ऐ कि ओह् अपने जीवन च प्रभु दी इच्छा मन्नन, अपनी मां दी इच्छा निं, प्रभु दी इच्छा गी। तुस जानदे ओ किन्ने जवानां गी समस्याएं होनियां न? कि'यां कि उन्हां पर केई उम्मीदां पूरियां करन दा दबाव होना ऐ उन्हां दे मां-प्यो दी तरफों। असां गी सिर्फ एह् उम्मीद करनी चाहिदी ऐ कि असां दे बच्चे प्रभु कन्नै प्रेम करन, कन्नै ओह् करन जो प्रभु उन्हां तों चाह्न्ने हन। एह् उम्मीद निं कि अस अपने सुपने पूरे करंग उन्हां कन्नै। कुलुस्सियों 3 दे पासै चलो। तुआकी पता चल जांग कि तुस सेही सकने ओ कि नेईं। जनानियो, अपने आदमियां दे अधीन रवो। मैं सच आखनी आं, इन्हां वचनां गी बार-बार सुनाया गेआ। कन्नै वचन तू या कम्म तू कुछ बी करा, चाहे जो कुछ बी होए, सब प्रभु यीशु दे नां ते करो, कन्नै उं'दे द्वारा परमेश्वर पिता दा धन्नवाद करो। बार-बार करो। हे पत्नियो, अपने पतियां दे अधीन रवो। उं'दे मातहत कन्नै उं'दे अनुकूल रवो। हुन अधीन रैह्न दा सिर्फ एह् अर्थ नेईं ऐ कि कुछ बदलाव लेआओ, जिस तों कि थोड़ी शांति बनी रेह् और सब चीजां स्हेई दिशा च चलदियां रैह्न। जि'यां में अनुकूल बनी होई आं डेव दे गोल्फ दे बारे च, बिल्कुल बी गुस्सा निं करदी। आमीन। अपने पति दे अनुकूल बनो। तुस जानदे ओ, बहुत लोकां गी इत्थें ही रुकना पसंद ऐ। में चाह्न्नी आं तुस बाकी बी पढ़ो। अपने पति दे अनुकूल रवो जो प्रभु गी ठीक लग्गे, कन्नै प्रभु दी इच्छा अनुसार होए। चला, अगली आयत पढ़ने आं ताकि संतुलन बनेआ रहे। मिगी खरा निं लगदा कि पत्नियां बारै पढ़ां कन्नै फिरी पतियां बारै च ना पढ़ां। हे पतियो, अपनी पत्नियां ने प्रेम करा, उन्हां कन्नै प्यार करा, कन्नै हमदर्दी रक्खा। वू! इत्थै इक सनेहा मिलदा ऐ। इसदा अर्थ ऐ कि जिसलै पत्नी रोए तां उसी गले लगाई के आखना चाहिदा ऐ, "में समझना, में समझना।" इस तो कोई फर्क निं पौंदा कि तुस नेईं समझदे, उसी आखो कि तुस समझदे ओ। मुद्दा समझने जां नेईं समझने दा नेईं ऐ, प्रेम कन्नै हमदर्दी दा ऐ। एह् ना आखो कि केह् होएआ तुसां की, पागल होई गेई ऐ, तुं'दे हार्मोनां च फिरी गड़बड़ी ऐ। एह् सनेहा दूजी दिशा च जाया करदा ऐ। में इसी बचान दी कोशश करेआ करदी हां, पर में इक गल्ल आखनी आं। एह् बी मेरे स्हाब नाल इक सनेहा ही ऐ। प्रभु कुसै गी सद्दे निं करदे शोशत होने आस्तै, इस्तेमाल होने आस्तै, अधीन होने आस्तै, कन्नै बेइज्जत होने आस्तै। तुआकी एह् सैह्न दी लोड़ निं ऐ। तुं'दे तो उम्मीद ऐ कि तुस समर्पण करिके अनुकूल बनग, जि'यां कि ठीक होंगा। प्रभु च जे पति पत्नियां कन्नै ठीक रैह्ङ, कन्नै पत्नियां बदले च अपने पतियां कन्नै उ'यां बर्ताव करङ, जि'यां प्रभु चाह्न्ने हन, हर ब्याह् सुंदर कन्नै सफल होंग। पर तुस इक दूजे दे भागीदार ओ। हव्वा गी आदम दे पैरां दे तलुएं तो निं कड्ढेआ, उसी उसदे बगल चों कड्ढेआ गेआ हा। औरतां होंदियां हन काफी हुशियार। प्रभु दी अद्भुत रचना, जिन्हां च परखने दी काबलियत होंदी ऐ। कन्नै अफसोस लायक ऐ जो शैतान ने कीता हा औरतां कन्नै। पूरे इतिहास दे दौरान साकी अनुकूल बनना ऐ शांति आस्तै। में केई समझौते कीते हन। इक समें हा जिसलै में एह् निं करदी ही, में बड़ी बागी ही, चलाकी ने काबू करने आह्ली जनानी ही, कन्नै प्रभु गी एह् पसंद निं हा। जे तुआकी सारेआं पर काबू करना पसंद ऐ, तां तुआकी ओह् बंद करना पौना ऐ, कि'यां कि एह् प्रभु दी इच्छा निं ऐ कि तुस कुछ ऐसा करा। इक औरत ने कुछ दिन पैह्लां मिगी आखेआ कि उसदा आदमी इक छोटे जे शैह्र च रैह्ना चाह्न्ना ऐ, कन्नै ओह् बिल्कुल निं चांह्दी उत्थै रैह्ना। ओह् कुछ चंगे स्वभाव दी ही, कन्नै उसी लोकां ने लगाव होई गेदा हा। उं'दी बहुतां कन्नै दोस्ती ही, जिन्हां ने ओह् प्रेम कन्नै उं'दी परवाह करदी ही। उन्न आखेआ, "नेईं, में निं औना चाह्न्नी आं, पर प्रभु एह् निं चांह्दे। दिक्खा, तुस कुछ करना निं चांह्दे। इसदा मतलब एह् निं ऐ कि प्रभु निं चांह्दे।" कुछ समें बाद जिसलै ओह् इक सवेर प्रार्थना करदी ही, उसी मसूस होएआ जि'यां पवित्र आत्मा ने उसी आखेआ, "याद रख, तुं'दे पति जीवन भर तुं'दे सौगी चंगे रेह् हन, कन्नै में चाह्न्नी आं तूं उत्थै जाए।" कन्नै उन्नै मेरी गल्ल मन्नी लेई। हून एह् अधीन होना ऐ स्हेई तरीके ने। पर जे कोई आदमी चाहे कि ओह् काबू करे तुसां गी कुसै ने दोस्ती ना करने पर, हर बेले एह् दस्से कि तुआकी केह् करना चाहिदा ऐ कन्नै केह् नेईं, हर बेले तुं'दे पर काबू करना चाहे, गुस्से, नराजगी बगैरा तरीके कन्नै, में अपने पिता गी अपनी मां कन्नै एह् करदे होए देखेआ ऐ, कन्नै एह्दा इकदम पुट्ठा असर होएआ मेरे उप्पर। में उन्हां गी अपनी मां कन्नै बुरा बर्ताव करदे दिक्खी के उत्थे तों निकली, तां मेरे च गुस्सा भरेआ होआ ही। में आखेआ, "कोई अग्गे तों मिगी निं आखगा कि मिगी की करना चाहिदा ऐ।" पर उन्नै बी कम्म निं कीता। पर प्रभु ने कुछ होर साल लग्गे मेरे चों ओह् सब कड्ढन लेई। पर दोस्तो, में एह् कहा करनी आं कि हर आदमी नूं पवित्र आत्मा तों मार्गदर्शन पान दा हक ऐ। साकी इक दूजे दी इज्जत करनी चाहिदी ऐ। लोकां गी अपने उप्पर काबू निं करन देओ, पर तुआकी बी उं'दे उप्पर काबू निं करना ऐ। जे तुस कुसै गी किश करन आस्तै सद्दो ते आखन नेईं कि में एह् निं करी सकना, तां तुआकी बुरा निं मन्नना चाहिदा ऐ। एह् कहो, "अच्छा।" जिसलै में अपनी कुड़ियां गी फोन करियै कुछ करन आस्तै आखनी आं, में आखनी आं कि तुं'दी मर्जी ऐ, मिगी परेशानी ते नराजगी निं ऐ। लोकां पर कदें बी दबाव ना पाओ कुछ करन आस्तै। ओह् जिसी पुत्तर ने आजाद कीता ऐ, सचमुच आजाद ऐ। तुसां पर अभिषेक ऐ, तुसां पर पवित्र आत्मा दी तरफों तिलक ऐ। तुस सुनी सकदे हो, प्रभु तों तुआकी अपने पासै डटे रैह्ना ऐ, कन्नै उन्हां चीजां दा सामना करना ऐ जो तुआकी मसूस होए कि तुआकी प्रभु तों दूर खिच्चे करदियां हन। ना आखना सिक्खी लेओ। एह् बहुत अहम ऐ कि तुस अपने फैसले आप करो, कन्नै अपने उप्परा दबाव ना पौन देओ, जो होर लोकी तुसां तों चाह्न्ने हन। तुसां गी बंद करनी ऐ बाकियें गी खुश करन दी कोशिश, कन्नै ध्यान देना ऐ उन इच्छावां पर जो प्रभु ने तुंदे दिलै च पाइयां हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।